की रे मंगरिया अबरी लगन में बराती ले जिमिन रे। मान तो करो हो बेटा तोर शादी में महुआ पी के नागिन धुन खूब नाचिया और बेटा दरवे बंद हो। Oh no! काहे जरलका पर निमका छिड़क रहनी बे बतवा नहीं दिलाओ ऐसी साला मूड खराब हो। अब अड़ियो अगुआ भाग गेलो की बे। अब और किस्मते खराब है ऐसा लगो हर मिथुन मां कि साला हमर जवानी गोइठे नियन सूख जीते। हमर जोड़ा जोड़ा के दू गो बुतरू हो गले ओकर सुनर सुनर मांग देख के हमर छतिया पर की बीतू है ये साला हम ही जाने। साला अगुआ तो सदिया सेटे कर दे पर हमर बाहुए नहीं मानो पता नहीं बुढ़वा के की चाही। चल तो जरी कला चला मुंह धोवे चल जरी कला चला भोरे से खैलियो नहीं। तोर बाहु कहाँ से मानते रे मंगरुआ उनका चाही जवान समझे। Oh no! जौन लड़की के माँ जवान रहता उहे घर में तोर शादी करता। चलो करना चलो लेते रह हमर उहे घर में शादी करते जो लड़की के माँ जवान रहते। चलो हमरा लिए लड़की खोज रहे कि अपना लिए समधिन खोज रहे अपनो लिए खोज रहला। नहीं बोलो हमर बाबू के बात नहीं जानो तोर बाबू कितना रंगीला है बुढ़ारी में मोछ रंगैले रहो। मार फाड़िए तो मार के बारे में हमर बाबू के बारे में अरे नहीं का देख हमरा तो हम देखलियो वो लड़की छे हम फाड़ दो मार को करबो हम हम बात। अरे डमरू मामू कहाँ जा रहे यार ठीक झाक में है साला कितना बलाती दिए लोदे लोदे कौनो कुतुम ही खदिए लहु है केकला ही दइए अब केकला ही नहीं दइए नहीं दाही ओकलो में गाल मुंह फुला के बैठलो हु। Oh no! बहन पादा दीदा हमें होलिया में नहीं हलिए तो लौंदा मात मतैल के। प्रणाम डमरू मामू कहाँ जा रहे झीक झाक में। वो तोर मामू आज बिजली गिरा दे तोरे मंगरुआ। कहाँ जा रहे मामू कल ही तो आइलो। अले की बताइए भगना भिखम फूल डाल हलियो है थोतका नाना के थोतका बेतवा के थादी हो वही कादिलगंज तल दीबो वहाँ पे थोतका फुआ के थोतका बेतिया के थादी हो वही नवादा थे तिलेन पकड़ के लादगिन तल दीबो मैं फालती दी के थोतकी थलिया फूल तुथनी के थादी हो वही बथ पकड़ के पतना तल दीबो। बस कर मामू शादी ब्याह के बाद हमरा तर नहीं बोल शादी ब्याह के बात सुन के हमर करेजा फटे लगो। बताए घर में जवान भागना कुमारे अभी धैले और तू दूसरा के शादी करेले बुलोई ई न कि कोनो बेस लड़की देख के मंगरुआ के शादी ब्याह करा दिए। अले भदना हम तो कितना बाल अगुआ ले लियो पर ई बहन पादा दीदा मानव तब ने कहो हो हम उहे घर में थादी कलबो दम लड़की के माई दबान लहतो। बाऊ के तो बुढ़ारी में भी जवानी चढ़ो है मामू तू ही कुछ उपाय करो मामू अब बर्दाश्त से फाजिल हो रहा मामू। तू काल कान होइबे तो शादी हम करीबो कान होई बुढ़वा के की रे। अले भगना दब तक की बहन पादा दीदा दिंदा हो तोल थादी नहीं होवे वाला हाव। Oh, हमला no. देल होला लो हे पलात दाई के हाव हम दाई हिया। ए मामू हमरो लिए तो लड़की खोज दिया। और मंगरुआ मगहिया चाचा इतना जल्दी मरे वाला नहीं है दिन ब दिन आओ जवान होल जा रहला। अच्छा ये बाबू से लड़ जीबे दिन पर दिन बुढ़वा के जवानी चढ़ो है आज फैसला होइए जीते कि हमर सदिया करैते कि नहीं समझनी। गोड़ा हाथ तोड़ के बैठा दे दोस्तिया से गुनी बोल रहा लियो। चल तो तू तो चल चल चार लोग बुढ़वा के सब घर में झाड़ देबे आज नहीं समझते नहीं तो ओकरा समझाइए देबे समझनी। खाली मगहिया चाचा के दोस्त नहीं होबे तोर भाई बाप हो जाइयो के दोस्त ताकि तू कुमारे मरी तोर भाई बाप हो जाइए पूरा संपत्ति हड़प लियो। तू सच्चे बोल रहे नहीं है आज जे बीच में सबके सर पट देबे पहले ही बुढ़वा के देख लिए कि आज ये हमर सदिया कराबो है कि नहीं। तो पता नहीं की सोचो है जाके नानी घर में बैठल रहो अच्छे है वो आज घर में नहीं आज महाभारत हो के रहते। चल तो जल्दी जल्दी चल ना बे तोर खाटी दोस्त है इसीलिए समझा रही पर तू समझी तब ना बे। अरे सब दिन हम जवान खोजबई रे बाधा निकलो तो मजा आ जाए। अरे सब दिन हम जवान खोजबई रे अरे मानते जे कहानावा वही टेटा तू ही बोल ले पहले काबुल नहीं दिए। अरे दिन हम जवान खोजबै रे, मानतै जे कहानावा, अरे साया साड़ी लेके देबै गहनावा रे, समाधिनिया के अइतै जब हमर घरवा रे, समाधिनिया के अइतै जब हमर घरवा। सुनी रे मंगरवा, देखी मगैया चाचा कौची गा रहलो, तोरा लिए लड़की कम और अपना लिए जवान समधिन खोज रहलो, तब कने से तो सदिया होतो बे की मगैया चाचा। अरे माई के हुड़ार ले जाओ, जकरा सकरा से करा दिए रे, खोजिए तो रहालिए वहीन टेट्टा मिलते तावने रे। तो बुढ़ारी में कर्मी की 4 साल तो हो गलो खोजते खोजते, अपन सदिया कैसे फट से कर लेनी है। ज्यादा आल बल नहीं बोल, देखो हे लठिया साला सोटिए देबो। सोच की दमी ठीक है तो बोल रहलो मंगरुआ। तेरी मैया के हावड़ा ब्रिज घुमाइयो, तू ज्यादा हिंग नहीं पात। देखो हे लठिया साला सोटिए देबो, गेन्ही जासे आईनी है बड़का पंचायती करेले। चल कहाँ जीते बाबू, आज फैसला करिए दे हमर सदिया कर्मी की नहीं तू तो करान दे हो बाबू। दिन भर सदिये सदिये करते रहोखिन, काम ने धाम करोखिन, दिन भर शादी ले उमता लखिन। देख भौजी तू बीच में नहीं बोल, आज पारा गरम हो समझनी, और तू हमर सदिया कर्मी की नहीं। वही टेट्टा आज पगला गेनी रे, वो लड़की मिलतो तबे ने करबो तो सदिया। लड़की तो मिलिए जा है मगैया चाचा, ई नहीं कहे कि तोरा लिए जवान समधिन नहीं मिलो। दिन पर दिन बुढ़ाल जा रही है और तोरा अभियो जवान समधिन चाहिए, ऐसा लगू होने कि तू मरमी तबे हमर शादी होते। अरे अरे ये बोल रही बाबू बेटा, ज्यादा बोल में कंचा बढ़िया झाड़ दबो। मनी बोलनी काहे न पेचन भैया, तू के जान भी कुमारा के दर्द, अपने तो मौक मरद 12 बजे तो खुटिया जाम कैले रुहुई। आज पगला उगला गेलो की जी, सबके सामने अलबल बोल लो, लाज ने बरुओ को तोरा। लाज की लगता भौजी, ठीक है तो कर लो मंगरुआ। गेनिया जा सबे मार के मुंह काना फुला दबो, देखने से देख लियो है। हम जानो यो तू ही सब मिल के हमर सदिया नहीं होवे देमी, ताकि हमरा मरे के बाद तू ही सब हमर सब संपत्तियां हड़प ले। अरे बाप रे बाप, दिन भर कितना कमा के ढेर कैले जे हम एकर संपत्ति हड़प ले। सच्चे बतिया में झाल लगबे करतो भौजी, आ सही बोरा के बोरा नहीं हरबा भेजो ही। हम नहीं जानो यो कि तोर भईवा बिल्डिंग बा कैसे ठोकली हो। देखी बाबू तेरा समझा ले, नहीं तो ठीक नहीं होतो। अरे बहिन टेट्टा आज पगला काहे गेनी रे, जाल बल बोल रहनी है, हारा में अगिया लगे मिकी रे। सच्चे बतिया बोले में की डर है बाबू, पूछी एकरा से नहीं भेजो नहीं हरबा बोरे के बोरे, बाबू तो एकर गामे गामे आइसक्रीम बेचले चलू है। हे काय फट्टा जुमनिया तोर जार देबो, हमर बाबू के बारे में ऐसे बोलमी की कहनी तू हमरा करियनी चल करे मित्र आज एकरा बता दे ना। अरे छोड़ दे, ये तो दिन देखक रहला रे मंगरुआ, अब ला जूता खाइते दिन जीतो हो रहा। लपड़वा मार के अच्छा नहीं कहनी भैया, अब हम तोरा जोरे साथे नहीं रहबो। ए बाबू हमरा वाला कर दे, अब हम एकरा जोरे साथे नहीं रहबो, हमरा बांट दे बाबू, हम एकरा जोरे साथे नहीं रहबो, हमरा का बरल का की कहानी अलग कर दियो। ई तू नहीं बोल रहनी है, ई बहिन टिट्टा यगिया लगा रहलो है, ई यगिया कोची लगेते बाबू, अब हमरा बेगर कर दे, अब हम ई दोनों जोरे साथे नहीं रहबो, हमरा काहे मरल को। जब तलक हम जिंदा हियो ई घारा में बंटवारा होबेल नहीं देबो। अरे मगरुआ ऐसे काहे कर रही रे बेटा, नहीं बांटबी तो जा रही हो घरा छोड़ के, कनो जाके मर जीबो, लेकिन अभी दोनों जोरा साथे नहीं रहबो, हमरा का। अरे रे रे अरे कहाँ जा रही रे बेटा, अरे मगरुआ घुर जो रे, अरे बेटा कहाँ जा रही रे, अरे काहे भागल जा रही रे, अरे सारा जा रही हो कनो जाके मर जीबो। अरे अरे भैया आज की हो गले हमरा से मुंह से अलर बलर निकल गले। अजी मंगरुआ तोरा बिना तो घारा सुना लगता जी, कहाँ जा रहो जी? अजी जी मंगरुआ रुक जा जी, अब ने कुछ बोलवो जी। अजी रुक जा मैया, दिन भर कजली बोजी कहते कहते थकू ने छोड़वा। अजी मंगरुआ रुक जा, तोरा हमर कसम को जी। अजी मंगरुआ अरे कहाँ भागे जा रही अरे काहे भाभी हमने रबो तेज जरे, अरे काहे अरे काहे भागे जा रही तोरा बिना अच्छा नहीं लगता। जगनी आता उठेगी, जगनी ने सुन लो हमरा काहे भाभी हमने रबो। मंगरुआ मंगरुआ नहीं जा जी, माफ कर दा, हमरे चलते ही सब बोलो जी। चलो जगनी लपड़वा मरल को जगनी नहीं तोरा से हम नहीं रहबो, जाइए जाके कहूं मर जीवो जाओ। नहीं जो भाई वाह, मैं छोड़ के जो भाई वाह, हमरा छोड़ के नहीं जाना भाई वाह, तोरा बिना कैसे रहो रे भाई वाह, कैसे हमरा से गलती हो गला ना भाई वाह, गाना तुम्हारी याद तुम्हें लला ना भाई वाह, हमरा कुछ नहीं चाहे ना भाई वाह, तू काले गाना चल रे भाई वाह, गाना चल भाई वाह। हमरा माफ कर दे भैया, तू हमार काहे घोड़ा पर रोई भैया, हमने साला कभी नहीं है कि इतना सुंदर भाई भौजाई छोड़ के अलग होवे के बाद बोलिए भैया, हमरा माफ कर दे भैया, साला कैसे अलग बोलिए भौजी, हमने मारबो भाई वाह, चल गाना रे भाई वाह, अब तो ना हमसे कुछ नहीं बोलबो। हमरा माफ कर दे भैया, इतना अच्छा भाई भौजाई छोड़े अलग होवे के बाद बोलिए, हमरा मिथुन बाबा कइल को तू आइए बैठ बेटा, तू अगर मेरा काहे रोई बाबू, हमरा माफ कर दे बाबू, हम तोरा अंड संड बोल दलियो, हमरा माफ कर दे बाबू, हमरा मिथुन बाबा कइल को भाई टेटा, तू ये सब हमरो कनैते रोई बुढ़ारी में। अरे बेटा कन्हैया नियन बेस लड़की मिलता तो तोर शादी आज है कर देबो रे। नहीं बाबू, पहले हम कुछ काम धाम करबे तो शादी करबे, ने कमा ने दबाइए तो शादी ले पगलाल रोई, हम जानो ये तू शादी हमर अच्छे घर में करबी, इस साला मिथुनवा हमरा बगैल कोल यकरी मैया के हबड़ा ब्रिज घुमाइए कने है रे। देखो बाबू अहू जार लो मिथुन भाग, रुक साला, मर के मथवा पाड़ दे, मर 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 बहिन टिट्टा के मार के पंजरिया तोड़ दे, मर मर साला मर मर माई के हुड़ा रे जा धारा में दिया लगैते रो होही रे। ओ भैया मगहिया चाचा तुहे तक प्रणाम करो हको कर लो कनिया। प्रणाम भैया। आ भैया बार बार तो बोले परो है, जरी चैनलवा के जरी शेयर करो, लाइक करो, हाँ कमेंट करो और बेल आइकन भी दबा दो, तबे ना जरी हमार चैनलवा जीरी जीरी बड़ा होते भैया। तुही सबके बहुत सपोर्ट मिल रहे, हम जानो ये, फिर भी चैनलवा के गति थोड़ा धीमे है, कारण है कि साला हम ही वीडियो नहीं बना पाबो ये।